एक ठो पापी के लगिन काली माँ पृथ्वी में दुर्गा अवतार से काली अवतार ले रहे, पापी के नाश करे के लगी। तो ओहे पापी आज पृथ्वी में आहे तो का वो पापी टीम से वो बोली खाए। तो सबसे पहले हैप्पी दिवाली और जय काली कलकत्ते वाली, ऐसे एक तो बहुत प्रचलित डायलॉग आने का। सो आज काली माँ के त्यौहार है के, दिवाली के समय है के, और शहर हमनी ये डायलॉग टू मारे के लगिन काला शर्ट भी पहनी। सो काली पूजा के समय में काली ड्रेस, सब जन के एक साथ हैप्पी दिवाली और हैप्पी काली पूजा। गाइस हमनी के छोटे मोटे वीडियो हमने बताई, लेकिन चाहबो जे राउर मन अगर दिवाली मानो था, अगर राउर मन आदिवासी है का तो राउर मन के लगिन ये वीडियो टू है के, अगर अदर कास्ट के रहे का तो राउर मन के लगिन ये वीडियो टू बिल्कुल भी नहीं लगे। तो जे मन आदिवासी है का वो मन के ये वीडियो टू देखे कर बहुत जरूरी है। काले कि आदिवासी मन एक शुरू से प्राकृतिक के पूजक है के, वो मन प्राकृतिक के नदी नाला जंगल पहाड़ पर्वत यही मन के पूजा पाठ करे ना, सूर्य चांद तारा अब कुछ कुछ के भी पूजा करे ना। तो उकरे माझे हमनी राउर मन के इतिहास के बारे में बताइला और राउर मन बहुत ही सपोर्ट करोला मुखे सहले आज के वीडियो भी लेके आ हूँ। गाइस का आदिवासी मन काली पूजा या फिर दिवाली मनाए के लागे या फिर मनाए ना या फिर नहीं, हमने एक ऐतिहासिक वीडियो फाइनली बनाई चुकी की और उकर फुल वीडियो माने के लगे या फिर नहीं माने के लगे उकर बारे में जो की वीडियो बनाला है उकर link description box में दे दे हो, जाए के पूरा वीडियो देख के ना जाने पर बजे सही या फिर गलत, तो जावा वीडियो देख लेगा। हमनी के आदिवासी मन काली पूजा नहीं माने के लगे या फिर दिवाली नहीं माने के लगे बोल के तो मैं नहीं कहा था, काले कि यही काली पूजा ठू राउर माने शुरुआत से करके आहा, गुड़ी पूर्वा पुरुष से कर के आहा, तो जरूर से राउर मन के करके होई, वरना राउर मन के घर में काका किरिंकाल हो जाए। हाँ सही ना गलत मैं नहीं जानम, लेकिन सही में इठू बात प्रचलित है। अब बात हो दिवाली माने के लगे तो काहे और नहीं माने के लगे तो काहे। तो देखा गया इस आदिवासी के हिस्ट्री में हमने करम टुसु बाहा सोहराय सोहरुल फगुआ और कहीं सारा ऐसा उत्सव महोत्सव के हमनी पाई जाएला, बट वहाँ दुर्गा पूजा काली पूजा नाम के कोनो त्यौहार नहीं आवेला, दिवाली नाम के कोनो त्यौहार नहीं आवेला। तो फाइनली तो हिंदू धर्म के रह के, तो हिंदू धर्म के रह के और इके शास्त्रों में मिलेला जे वहाँ काली माँ है, और हमनी के आदिवासी शास्त्र ग्रंथों में तो लिखल नहीं जा है। तो सहले मैं इठू कहे के लिए चाहो ना जे हमनी के आदिवासी मन ये पूजा ठू नहीं करेबेन तो बेहतर रही, काले कि हमनी के सारना धर्म है के, और सारना धर्म में काली पूजा नाम के कोनो उत्सव हमनी नहीं दिखाई मिलेला हमनी के। बाकी के तो राउर मन के मर्जी है के, राउर मन जरूर से बताबा जे आदिवासी के काली पूजा या फिर दिवाली है के या फिर नहीं, अगर काम बताएगा है हमनी बताई देबो राउर मन के। तो मैं बात होले काली पूजा के शुरुआत कैसन होले, का काली माँ के बर्थडे है के इठू न, काली माँ के छोटी दिन है के इठू न, या फिर काली माँ के दिन मृत्यु हो रहा है का दिन है के इठू, हमनी कन्फ्यूज रहेला फिर भी अनजान से दिवाली मानेला। तो गैस काहे के लगिन चाहो ना जे दिवाली राम जखन की वनवास से अयोध्या लौट रहा सेखन भी दिया जलाए रहे से लगिन दिवाली मनाइला बोल के भी बोलेला, और उकेर में बहुत बड़ा बड़ा कहानी भी छिपाला है, लेकिन काली माँ के काले माना जाए तो इठू कन्फ्यूज। चल जो भी नहीं हो, तो काली पूजा के मानेलान उठू हमने बताई देबो इस समय। तो काली पूजा फेमस है कोलकाता वेस्ट बंगाल, जय काली कलकत्ते वाली काहे कहल जाएला, कलकत्ता में नंबर 1 काली माँ के पूजा करल जाएला। और इकर में मारवाड़ी और बंगाली और आसामिया और ऐसा बहुत सारा जात आहे जोन की उमन विशेष करके काली पूजा ठोके मानेलान, लेकिन उकरे माझे हमने के आदिवासी मान नहीं पड़ेला। तो ये विशेष जानकारी ठो राउर मन के जनाई दिलो। सबसे बड़का बात तो होले जे हमनी काली पूजा में जोन की बोली देवीला, ये बोली देवेकता हमनी के परंपरागत चल के आ है और काली माँ के बोली देख जरूरी होला, लेकिन मैं कहो ना जे एठू कहाँ के नियम लगे का नियम लगे मैं नहीं जानूँ, कारण शास्त्रों में जब हमनी पढ़े के लिए जाएला तो पवित्र शास्त्रों में कुछ ऐसा बताइला जे बोली हमनी के देख के कोनो जरूरत नहीं है, हमनी के कोनो प्रयोजन ही नहीं है बोली देख कर, काले कि वो विधाता है के, वो स्वर्ग और पृथ्वी का निर्माण करने वाला है के, वो पशु पक्षी जितना भी आहे जानवर जात के सब के माछ मछली के उहे बना है, तो उखे हमनी देबो ही नका बा हमनी के देवल से उखाई नका, उकेर समान हमनी पवित्र आही नका जे हमनी उखे देबोई। और हमनी बोली दे के हमनी के का उन्नति हो जाएला, हमनी ऐसा जानिला जे बोली से पाप क्षमा होएला काहे। तो हमनी पाप करबोई और बलि चढ़ाबोई जानवर के तेज से, जानवर के खून से का हमनी के पाप धुल जाई? हो सकेला आगे होत रहे, लेकिन अब तो बिल्कुल नहीं होने वाला है। कल कि ईश्वर अगर इच्छा करी तो उ खुद आई के ने बोली टके लेके खाए परी, उकर का जरूरत है? मोर जैसन पापी मानुष ठू उके आग बढ़ाए दे, मोर जैसन पापी मानुष ठू के का औकात है उकर सामने? और मैं उके खाए लगिन एक ठू छागली या फिर मुर्गी मैं व्यवस्था कर देम तो उ जाके खावी का? उकर हाथ नहीं खे, गोड़ नहीं खे, उकर आइडिया नहीं खे, बुद्धि नहीं खे? हैं ये पापी मानुष टिन से खाबेन कभी नहीं। एक तो पापी के लगिन काली माँ पृथ्वी में दुर्गा अवतार से काली अवतार ले रहे, पापी के नाश करे लगी। तो ओहे पापी आज पृथ्वी में आए तो का वो पापी टीन से वो बोली खाए? इठू सही है के? मोर ख्याल से तो गलत। तो सहले मैं उम्मीद करो ना जे ईश्वर पवित्र है के और उकर सामने पवित्र मानुष है उके बोली दे तो चली, लेकिन हमने तो कहाँ पवित्र है? हमनी के तो टाइम बाय टाइम पाप रहेला। हाँ, हमने यानी टाइम पाप करेला। सोच के देखा तो रावण मन का कोनो समय में भी काहे परबा कि मोई धार्मिक है? कभी नहीं। तो सहले हमनी के इठू जाने के तो बहुत जरूरी है। मैं नहीं कहा तो जे बोली नहीं देबा तोनी तो देख परबा, कल कि तोनी के नियम धर्म है के, लेकिन हमनी के जाने के जरूरी है जे मोर बोली ठू सिर्फ मोर और राव कर और मोर बीच के बात हुए है के समाज के लगिन मैं नहीं कहा तो समाज के मैं का सिखाम, समाज से हमनी सिखिला। सो मूल बात तो होले जे मोर बोली ठू उ एक्सेप्ट करेला कि नहीं मोर जैसन पापी नियर मानुष ठुकर बोली। तो आज के दिवाली के दिन है के पहले आई बात ठुके हमनी के चर्चा करे के लिए बनाते। और अगर राउर मन आदिवासी है का तो अदर कास्ट से तो बिल्कुल ही मैं यही बात तो छेड़छाड़ करे के लेकिन नहीं चाह। काली पूजा हिंदुस्तान के है के, इंडिया है के, इंडियन है के, तो इंडियन के नाते सब जन करे पड़ेला बिल्कुल भी निसंदेह। लेकिन आदिवासी के बात अगर आवेला तो मूल निवासी होवेला और वो वर्ल्ड फेमस एक जाति है के और उकर लगिन साक्षी देखले हमने फाइनली आही। तो सहले हमने ये बात थोड़े जाने के लगिन चाहती। तो उम्मीद है राउर मन के ये वीडियो टू देख के अच्छा लगे, अच्छा लगे तो राउर मन के का रिएक्शन है कमेंट करबा। और आदिवासी मान दिवाली माने के लगे या फिर नहीं माने के लगे उठू भी कमेंट्स में जरूर लिखबा का हमने के आदिवासी महोत्सव है के या फिर ना है के, उठू भी लिखबा। अपना दोस्तों में जरूर से शेयर करबा और चैनल में अगर पहली बार रहा तो सब्सक्राइब करके जाबा और सपोर्ट कर रखबा। तब तक के लिए जय जोहार, जय आदिवासी।